राकेश बिहारी लाल यादव के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर दियो। डीजे आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नील चौक मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जहिया से भइल बसादी मंगला से माल गरिया मंगला से जान गरिया जहिया से भइल बसादी मंगला से माल गरिया मंगला से जान गरिया से भइल बसादी मंगला से जान गरिया मंगला से माल गरिया। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन नील चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रहे न पाता हो तुरली उनाता हो खत्म नइखे सबूर हो खत्म नइखे सबूर हो रहे न पाता हो तुरली उनाता हो खत्म नइखे सबूर हो दिलवा के लगैनी हो बड़े पछतैनी हो गइल हमरा से दूर हो असरा धारा के झूठहू के हमरा के तड़ा पावेले हमरा के तड़ा पावेले। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन नील चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर होरिल हम सुन मोरी हो खतना पर है जहो खतना पर है जहो कहले सचे राज राजधानी फाट तारे मोर करे जहो ओम पर कैसे अलकिया नीले देवेंद्र नाम करा भावेले जहिया से भइल बसादी मंगला से माल गरिया